दुर्ग पुलिस ह 6 महीना पहिली होए हत्या के आरोपी ल करिन गिरफ्तार। आरोपी ह रायपुर में आके करत रिसे मजदूरी के काम। दुर्ग पुलिस ह 6 महीना पहले होए अंधा कत्ल के मामला ला सुलझाए में सफलता हासिल करे हे। इस संबंध में दुर्ग के अतिरिक्त पुलिस अधीक्षक अभिषेक झा ह बताइन कि दुर्ग के एक स्थानीय मंदिर में रहने वाला युवक रामचरण चंद्राकर ह महाराष्ट्र के एक दूसर युवक राजू के संपर्क में आए रिहिस हे। जब ओला दुर्ग में लाके मंदिर में रखिस, तो राजू उहां लोहा चोरी के घटना में कहीं निगरानी में आगे रिहिस हे। ये घटना से परेशान होके रामचरण चंद्राकर ह राजू ला कई बार समझाए के कोशिश करिस कि लोहा चोरी की घटना ला वो रोक दे, एखर से ओकरो भी बदनामी होही और ये मामला में वो भी गिरफ्तार हो सकत हे। लेकिन जब राजू कहना नहीं मानिस, तो रामचरण चंद्राकर ह मंदिर से त्रिशूल निकाल के ओकर हत्या कर दिस और लाश ला जला फरार हो गे। आखिर मुखबिर के सूचना के आधार पे पुलिस ह रामचरण चंद्राकर ला गिरफ्तार कर लिस हे। पूछताछ के दौरान रामचरण चंद्राकर ह अपन अपराध ला कबूल कर ले हवय। किसी अज्ञात व्यक्ति के द्वारा एक जो शव है, उसको जलाकर मार देने के संबंध में घटना घटी थी, जिसमें थाना पुलगांव में चौकी अंजोरा के अंतर्गत धारा 302 का अपराध दर्ज किया गया था। तो उसमें पुलिस के द्वारा इस संबंध में जांच पड़ताल की जा रही थी, जिसमें कि वो मुलजिम था जो वो फरार था, जिसे कि आज दिनांक को पुलिस के द्वारा घर से स्टेशन की ओर जाते हुए ग्रीन चौक के पास उसको गिरफ्तार किया गया। आरोपी का नाम रामचरण चंद्राकर, पिता दशरथ चंद्राकर, उम्र 40 वर्ष, साकिन बाल मंदिर स्कूल के पास, शक्ति नगर, वार्ड नंबर 18, दुर्ग, थाना मोहन नगर। ये उसका नाम और पता है। इस आरोपी को आज पुलिस के द्वारा विधानिक तरीके से आज उसको गिरफ्तार किया गया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।